हाय, అందరికీ నమస్కారం. तांडे मा छ जे मोटेना नानकेना, आज एक इन्फॉर्मेटिव मेसेज तमुन छिंदुन मालम वेणु करन वीडियो काढरो छु। सो, आंगनवाड़ी छ कोनी का, आंगनवाड़ीरे हेट मोत्तम एवढी से बीडू जाग छ। ई बीडू जाग कुण कत वो हमार छ, हमार छ केले उर छ। खानी केरी कोनी ये। दकाळुंचु देखो अब। एवढी ती इसे వచ్చేసి तमुन सिंदुन मालम रे। ई जाग मोत्तम से खाली प्लेस है। पर्रे बगल से श्मशानम है। ई जाग कुण पड़तो वो से हमार छ, हमार छ करन केले उर छ अनमाटा। सो तांडे मा छ कोसे कुणी पट्टिंचलेनी। कसेन कतो ई आक्रमिंचलतो तांडे वाळुन नष्टम अनमाटा। क्यों कोचो कायंको। सवार प्राती आपणुन कायना मंची कार्यक्रमाल गानी, पूजा गानी, अज्जक गानी, अज्जक गानी जरगच। जरगजना आपणु तांडेन जनाभा दंडिगा जना आच अनमाटा। ये खाली प्लेस रत्तो बाहर मार जायवाळ कुणिक एवढी आन एक घड़ीसेप बेसन काय माई कार्यक्रमाल देखलेन जाच अनमाटा। ये आक्रमिंचल देच केला बेसेन थगान वाट रेनी आदमीउन दे कट्टू छ कोनी का इमे बगल वो कट्टू ते एवढी मोत्तम, ई मोत्तम से गवर्नमेंट लैंड अनमाटा। आजकल कुण कुण को से हमार छ, हमार छ करन केव उर छ। केरी कोनी एक्चुअल गा जागी। एरांग पूर्व म्या केर छ को मन रत्तो मालम छे। मोती कन्ना मोट मोट दंडिगाई जना छ अनमाटा। से केवडम काइं कतो केरी कोनी जागी। प्रेजेंट रत्तो गवर्नमेंट लैंड अनमाटा। कतो तांडेर सेर करन अर्थम। सो ये जागेन थगान कुण कुण को से हमार छ, हमार छ करन केव उर छ। बट एक विषयम काइं करन कतो तांडे मा कुण्णा कायना करले उरतो ओन अज्जक कुणी सपोर्ट जान ई करेनी अनमाटा। ए आक्रमिंचलेतो आक्रमिंचलेदला आपणुन कायला करन केलच। मुख्यंगा उद्योगस्तुल थगन आलोचिंचुनु, तम बाहर रेवचो। कानी हम काई करनु रे बाबू, तू हम ऊपर कसेन केरोची करन तम केले जाओ। तम ऊपर केवडम कजगो काई छे अनमाटा। ई सवार प्राती तम अब कतो उद्योगाले करलेन छे बाहर छो काबट्टी ओके। काई येनी। सवार प्राती शेष जीवितम तांडे माज गडपनु। प्रशांतंगा एक 10 निमिषाल कती जान बेसारा बाबू करन कतो प्लेस रेनी अनमाटा सवार प्राती। आपणुन मोट मोट से एवढी उद्योगाल करेवाळ वो कन्नाई मन्नाई आवजना एवढीज आवचो तमुनी मालम। प्लेस चल्लगा हम्माल कूलगा रच अनमाटा एवढी। देखो, वीडियो काढरो जेमा ओत्तेक मिराकिल अनमाटा। साप देखो, झाड़ेन चढ़रो को, दीटे चोका, अदे, उतर्रो देखो। कवड़ा बला साप, साप। सो, ये वीडियोन से आलोचिंचो भ्या। कसेन केरोचु करन कतो, वो कुणको आक्रमिंचलतो मन्न नष्टम काई छे अनमाटा। सिंदुन नष्टम ये। कसेन कोचो काई को छूट ढोर गानी, अज्जेक गानी, अज्जेक गानी आवतो, एवढी आन काई को पाणी माणी पीलेन तो दगर जाच अनमाटा बतकु। येई थगान आक्रमिंचल देच केला बतकु वाटेती वाटेन धासणु 1-2-3 किलोमीटरले जावणुज कोच तप्पेनी। ई वीडियो थगान कसेन मेलरोचु करन कतो मा। आज पराती ई वीडियो तोय रत्तो, सवार पराती कुन्ना आक्रमिंचलतो कचवा। हमार बाप दादा कमागेच, हमार छ करन कच्चा अनमाटा। ओर सारू ई वीडियो मेलरोचु मा। ई वीडियो मा कुणको आक्रमिंचलेन आपणुन काई संबंधमला, जातो जायदला छोणा काला करन कतो ऊ तमार विज्ञता से देखनु करन मेलरोचु ई वीडियो थगाना। देखो लास्ट वरकु भ्याव। एमा कुणना कांई ना कमेंट्स मेलनु कतोई मेलो। तोन कसेन रा बाबू, वो आक्रमिंचला तो आक्रमिंचलेदला, जातो जायदला छोणाक करन कोचो के, कुणसी विषयम कांई को एक कमेंट तो मेलो। बट एकच बाधा कांई करन कतो, आपणुन दंडिगाई जम्मी छ आक्रमिंचला जेवाळुन। किंवा गुट्टल हिम पर से, जमाल मिट्टा हिमसे पर जाव तो कुप्पा भुंजारी जम्मी। हिम जान आक्रमिंचलेदला, कुणी ऑब्जेक्शन करेनी। उसे कतरा अकराल तो आक्रमिंचलेदला। बट काकपोते कांई कतो दे तांडो ऊज। गुडी दिसारीच के भियाव। अदे, गुडी दिसारीच देखो। गंदाड़े ती मेलु मेलु केलेरो चु, टांग आछी ते मेलो कोनती। आज तगन टांग आछी कानी मेलरो चु। देखो। ऑलरेडी आक्रमिंचलेमले छ, आक्रमिंचले जेन कांई करे जायनी, जायदला वो। बट काकपोते ई छ जेन तोई तांडवाल चिनिका से पेद्द मनुषुल याले थगान कुणी आक्रमणान गुरी न कावनन अजून। अब मै आक्रमिंचले जावो। ये कांई पेद्द विषयम कोनी, एक 20,000 खर्चु मेल तो ये कल्यापा ये बंडा ये देखमले येसो। ये बंडा ती मारून तो दे ओते ते चुट्टूरा एक पांदाड़ कष्टपडो चुकेला। चुट्टूरा ढीरा घाल दे जाओ, इसे मारज करन के जाओ। मत्त कसेन कतो तांडेर बगलामा चिन्निक तोई जम्मी खालीगा रेणु। बतकुन गानी, अज्जेक गानी, अज्जेक गानी, कुणी मुनी आपणुन फ्रेंड्स गानी आवच, एवढी बाहर बलालान एक 10 निमिषाल बेसन दगर जाय जाव अनमाट। येन थगान आक्रमिंचला तो कत जान बेसनो। అయినా केरिकना जम्मी रत्तो, ओके, आक्रमिंचलेदला उंदूर छ काबट्टी। केरी छेई जम्मी। कतराको वर्षेती बिडुच छ, एसे, ये जमीन थगाना हमार छ करन कत्तो, कांई करन करनो। तांडेमा छको, मोटा आदमी कच्चगे नी ना, से नायक छ, ऊ छ, ई छ, कुणसी नायकी छे, कुणी कांई पट्टिंचलेनी। कसेन करन कतो, आक्रमिंचले तो आक्रमिंचलेदला नी, हमुन कांई पट्टीच करन कजगो ये पर छ। ऑलरेडी दगरगीजगो ऑलरेडी आक्रमिंचलेमले छ, ओके बा आक्रमिंचले बंचलेदला। बट काकपोते अज्जी आशा कसेना करन आदमी। जम्मी चेंज ना आक्रमिंचल देच। फरन मोत्तम ऐन खाळी आसे आक्रमिंचलेवणु। से हमारज कुणु आवचको देखांचा। ये वाते से मत्त। कसेन करन कतो तोपु एकलेज रेणे, चार पांच जणा भळ तो तोपु थगान टांगे हेट घाल देन खूंद नाकच अनमाटा। से अनवसरमैन वाते से मत्त, बट काकपोते ये वीडियोन चिनिक देखो, मन कांई को व्यूज आवच करन को, मा अज्जेकेन अज्जेकेन करन घालरो कोनी ये वीडियो। पर्टिकुलरगा तांडेमा कुणी पट्टिंचलेंती, कुणु कांई आक्रमिंचलेदला, कुणु कांई मरजावतोय, कुणिसी ना कोडकु पट्टिंचलेनी अनमाटा। इसे आपणुन उपयोग पड़च राबोये कालम्या। आदमीन बूरेन थगान वाट रेने, हुंदाड़ काम आवचिये। अत्राज गनीन मन कांई को कुणको आक्रमिंचले तो मन ई करन कांई छेई। देखो। इसे खाळे अनमाटा। खाळे आउस्या। खाळे आता नाही ना। ऑलरेडी आदो एगीच एरी खता, खाळ्यार खताय। सवार प्राती मै इसे आक्रमिंचे जाओ। पेद्द विषयम कोनी, माज कोनी। तांडेमा तम रतोय, कुण रतोय केल तो आक्रमिंचे जाओ। काकपोते कुणी केल देकोंती, आदे केले रेचा आक्रमण करनु करना, कानी करे देछे करन मार आशा, करे नी थगाना। कतरा तो येदलो, कुणसो ना कोड़कु आवच को देखूचु मै कथा। बट काकपोते तांडे मा से एक आलोचिंचो भ्यो। मन नेकलेनज पट्टीजगो कावई। सवार प्राती आपणुन हमार खेतारी छला, वावड़ी छला, बुरलान चाला केले जावा। काकपोते सिंधुन ई प्लेस स्मशानमेन करन को अज्जेकेन अज्जेकेन करनज काडम लेची इसे प्लेस मोत्तम। काय येन थानेन आक्रमण करनो कतो पेटेन चिनिकतो दळ्या खावणो आदमी। दळ्या खावजगो ना कोड़को कुणी आक्रमण करनो केलेनी। देखो, खाळ्या गंधाड़ेन तमुन दकालरोचु वीडियो मा। परातीज ई चेत्त वीडियो कांई र नायना हमुन करन केलो मतो। तांडेर से कतरतोय हम्माल रेवणु कजगो आशा कन्नारतोय आपणु से एक अनमाटा। काय आजकाल आपणु राजकीय परंगा चिनिक दूरम रिया, बट काकपोते कुणसी राजकीय नायकुडु गानी, कुणसी ना कोड़कु गानी आपणुन कांई घालदेनी। कुणु आवतो जना ओर काम जरपलेणु, तांडेन बागुपरचलेणु तप्पा, तांडो विडजायर कार्यक्रमाले कुणी करे छे, कुणसी पार्टी तो रेदा वो। दीटे चोका, ई मोत्तम खाळ्या अनमाटा। ई परछको मार नानी हुंदुर जमी अनमाटा ये। पर देखो, से खाळ्या आज ये। से कोणा आलोचिंचो भियाव तमे। पेद्द विषयम कांई कोनी, तमी केल तो अब हम तांडे मा छजगोज कांई को कूटिकी जरगन जो खालेन काम करलेन बंचरेज गोवाळज आक्रमिंचलेनु केल तो। तमारस लक्षल जीतगाले केल तो एक दाड़ेर काम कत्ततोय आक्रमिंचन नाकदेजा। कानी तम केलेरे कोंते। तांडे मा छको कोंतमंदी चिल्लर ना कोड़कुल केलेरे छ अनमाटा। सो, कुणी आक्रमण करे छे करन मार आशा ये। करनु केल तो अब से कलची कट्टन वो कुणो आवतोय ओर अंतु तेल्चुनु कजगो मार आशा। तार एकलेर वल्ला येनी कांई जना ई वीडियो मेलरोची कांई करन केले जाव तमा। एकलो करजेना ना, से भळन करजेना, चाना ई छ अनमाटा। से आपणु से एकगा रेवणु कजगोज। आपणु तांडो एरांग कतरा काका, बावा, मामा, भिया, भाई, मटाप, दादा, दादी करन कतराको हैप्पीगा आनंदंगा रतीच। ये राजकीय पार्टील आथानीन आपणु मा चिच्चु मेलदे थगान सिंधुन दूरम करनाकेच। कुणिकना दिसाव तो ओन मुंडो पाड़न ई बोले जायनी, ई मुंडो पाड़न ओन बोले जायनी। ऊ परिस्थिति छ। तांडे मा दिये तीनेती तप्पा से कुणी केती बोललेनी अनमाटा। ई विषयमज करन कोनी सवार प्राती अजी कांयना गोडवा जरगीचच केला। कांई इश्यू से आपणु से एक दाटिन रेणु अनमाटा। वीडियो देखो, लेंथी करन कांई केलो मतो, चिनिक टाइम घालन देखो। से इसे अतरा सेप 15 निमिषाल कसन मेलरोचु करन कतो, इसे रेवणु वीडियो। आज नरंतोय सवार प्रातीना ई हमार छ, मार दादार छ, मार दादीर छ करन केवकुरच अनमाटा। ओके भैया, बाय सिंधुना। से देखो, कमेंट करो, लाइक करो, शेयर करो। अपनोर गोर भाई से देखो, कुणसी तांडे वाळ तोय देखो, हमार कल्लूर पल्ला तांडो, बट कुण देख रे तोय तगान, तमार तांडे माई कुणना आक्रमणदारुल रतो, आक्रमिंचे देमतो, छिचार तम। कसेन कतो सवार प्राति हपनुन कुणसी मुणसी कार्यक्रम करनु कतो ऊ जम्मीज रच अनमाट। वेरेदी कुणसी रेनी। फरन वो आक्रमण करलिदेच केला हुंदुडाईन लेलेर रच। So, okay, bye. इसे हपनु तांडेर खळ्या छ अनमाट। येन थगान छे, हमार छ, हमार छ करन कत्तो। काई करन केवड़ू। तांडे मा, हम कतो आजकाल पेदाई छा। हमुती मोट मोट छ, हुंदुन मालम रेनी का, जम्मी केर छको, काई छको करना। जम्मी कतरा कमावतोई सवार प्राति एक खळ्यान आवनुज गोजर नायना। उचिनी का आलोचिंचलो। प्रतिदी काई तांडेन चुंटन जम्मी छे आक्रमण करनु का। हिम दंडिगा छ जम्मी। पर अडवी मोत्तम आक्रमिंचो जाव, गाण्या दम्मु रत्तो। कसेन खळ्या पर आदमीन घाला जत्ता। से हमारा छ करन मरोचो। काई करो सामी। तो कुणी काई केनला। जन्ना चिनिक, जन्ना चिनिक आक्रमिंचले ते दगर जामाला करन केले रेच। देखो। केर जम्मी हुनुन छा, केर वो खाल करन खाले रेच, करे जाइन ते मरजा रेच, छको जम्मी से बीड मेल दे रेच। कसेन र नायना आशा छे, देखे, स्मशान में अज्जे काम करो, ये थगान से तोसा नाकेन ये आक्रमिंचलो, यही से हमारज करन को, यही हमार दाद दादा कमागे चा, हमार बाप काका वो किदे कोनती, अब हम कररे चांग के थानी ना, यही से झोको, कुण मत के दे, यही से गोरी ले से तोसा थानी ना, से हमारज करन को। कसेन र नायना से खाळ्यान आक्रमिंचेरो, वोत्ता आक्रमिंचेरो, से पनिकिरानी पनुले से करलेरो। अडवी दे पर कोल्ला भुंजारी। अडवीन जान झोको, कतरा चावणु को। एतेती ई मोत्तम चुट्टूरा कांपाउंड पर्रे वरकु से बंधादतो अजी हम्माल रच। हिंदू स्मशान वाटिका करन घालदतो। कोनी करन कतो सवार प्राति ये थगान, फोड़ा के थगान, यही हमारा छ करन, आक्रमिंचलेन गोलरी दोड्डी, गावडी दोड्डी, घालेवाळ थगान तयार वच्च। अजी काई वाते करनु कोई मालम एरी कोनी। से चिनिक मनसु घालथाने न कन्नाई मन्नाई तांडेन आवजना उद्योगस्तुल थगान एक वात सिंदुन बेसाड़ थगान केवो भ्याव से वात मान, कसेन वात मानेनी करन केवसो नी तमी, आपणुन कसेन ला एक कत्तो दिकच करन। हई कोनी, तांडेर सारू एक अडगु मुंदु नाको। देखो, इसे खाळे आई। इसे, इसे, एवढीसे समाधुल छका। पर्रे बगल जम्मी आक्रमिंचलतो। सवार प्राति केन कत्त बूरच। एक होना आलोचिंचो भ्या। पर्रेर जम्मी छे हमार, ऊ जम्मी छे हमार, मार नामे पर छ, ऊ मा कराईचु, ई मा कराईचु। असे मत सवार प्राति कुणी कतिक हिमसे तोसावतो ऊ ओर ये जायनी। सो, चिनिक आक्रमण करेवाळ थगान आलोचिंचो। सवार प्राति कुणु तू जावतोय, म जावतोय, घालेरो एवढी झपणून। ये आर अडगुल न्याला कमालेर धेर गनीन, तू कतरा कमावतोय काई, ओमा जान तू काई घालेवाळो काव। अडवी छ, अडवीन जान झोक, कतरा वरकु चावण को अतरा अकरा आक्रमिंचलो जो कुणी ऑब्जेक्शन करेनी। तांडेन चुंटन, खाळ्यान चुंटन, से काई छ ये? हाँ? देख, आपणु तिकन्ना मोट मोट हमाल बंचेज गो थगाना, जान दे एवढी जामलेच। हपनी सवार प्राती एवढी आवनुज गोच। ओके। तांडेवाळुन छिंदुन ई वीडियो बोर करन अनिपिच्चे तो काई करे जायनी। चिनिक इन्फॉर्मेशन छला एमा करन कतो कमेंट्स करो। कसेन मेल रोचु करन कतो सवार प्राती जम्मी छ कोवाळ कतो हुंदुर जम्मी मा घालचा, जम्मी चेंज गोवाळ काई करच, खाड्या मा घालनुज गोस्तो। सो कुणी आक्रमण करो मतो प्लीज, कुन्ना करेवाळ थगान तमार आशेले चिनिक होटो रकालो। तांडे सारू से एक ये थगान हम्माल रेमा कजुओ मार आशा। ई वीडियो इन्फॉर्मेशन छ करनज म केले रोचो। से देखो, कमेंट्स करो, बैड कमेंट्स काई करो मतो। तांग आज छेंते इथगा जा थगान कतराको दाड़ेती वीडियो करनु केल दतो, आज कुदरीच अनमाटा। चाल चालन हार गोचु, जना एता आंगनवाड़ी कन भेजा थगान केरोचु। सो, जय सेवालाल, जय हिंद, जय गोरमाटी। हपनु से गोरुन चरित्र दंडिगाई छ। कानी से राजकीय परंगा से विडजा थगान केर जीवितम ओ बंचले रे चानमाटा। एकेती एक बोलेन छे, तांडेन आवतोय, किम्मा आवतोय, ओर मुंडो देखन ई असूया, एर मुंडो देखन ऊ असूया, असे से मत अब्बेन तोय से हपनु से एकज करन पार्टी रेवणु, तार काडकी तार पार्टी, मार काडकी मार पार्टी। अतराज गनीन हपनु व्यक्तिगतंगा काई छे, मार बाप को, तार बाप को कुणी हुबरे कोनती होता। कुणको वो पीसा कमालेर देखरेच, अतराज तपते हपनुन पामुलगा उपयोगिंचलेरेच। हुंदुर सारू तू म कसेन लड़ाई मार लेणो? हाँ? नानक्या रजनाती काका, बावा, मटाप, दादी, मामा करन हम्माल बोलालेज गोवाळो। आज पराती बोलेन थगान कासेन हपनुन ई एजारीच। कजगो एक होना आलोचिंचो। सो, कतरते हपनुर गोर भिया से हम्माल रेवणो। जय सेवालाल, जय मर्यामा याडी, जय हिंद।